Hello, hello. हा, आब्बा अंगार शेको। हा। हाव नी। हा। सुंदर असे शब्द माईती अबे लगस हमारे लीलाबाई आपण विचार व्यक्त किदे। जे जे आपणाशी ठावे ते इतरांस शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। वा वा। जेर बुद्धी जतरी चालच, उतराच मनक्या बोलच। चलो, सुंदर असे शब्द माईती आम्हाला हमार साहेब के, जब दूर थे तब डूंगर थे, अब हुई पहचान। वा वा वा। जब दूर थे, हा, डूंगर थे, अब हुई पहचान। अरे वा। सगाती सगा भळ जाया। वेजायस 10 दन मुकाम। चलम पड़ी चौकड़ी रे, खूटी पड़ी लगाम। वा वा वा। सगाती सगा भळ जाया। वेजाय भाई भाईर मुकाम। वेजाय भाई भाईरो मुकाम। असे शब्द माईती। आप कन कन आवच जात्री म्हणा। हा। आप लागगो नी अंगार कन कन आवच। कन कन म्हणजे ते ना आप सेकंड मळस कन कन आव। हा, हाव ना ना। करण सुंदर असे शब्द माईती अबेताणी आपण प्रबोधन सांभळे। हा। जिस कौम को अपना इतिहास मालूम नहीं है, वो कौम अपनी इतिहास कभी घड़ा नहीं सकती है। वा वा। समाजे सारू समाजेर लोई रेडगो तो चालिये। हावनी। पण समाजेन समाज कमी पडच। वा वा। अतरा नक्की छ। निश्चित छ महाराज। पाकिस्तानेर मुसलमान जरी वे राजू, तरी जिंतुरेर मुसलमानेन पोसच। अतरी एकी छ होतो। हा। काई वाटत साहेब? खरं वात छ, खरं वात छ। काशीरो बामण जरी विये तो औंढार बामणेन पोस सकच। पोसरो, आबे लगू पोसरोच। काशीरो बामण वत्तेर बामणेन पोसच। तिथं औंढा जा कच, तिथं अभिषेक करा। तुम्ही घरी जा, बामणला बोलवा, ते अभिषेक करा। त्याले 2-3 हजार रुपये द्या। ओटीचं सामान सगळं द्या। बरोबर। डाळ गीळ सगळं। मसुरी डाळ, पाच प्रकारची डाळ आणा। तुमच्या बापाला खायला नाही भेटत ते। बरोबर। ते आणून आम्हाला द्या। कोणी? आमची बायका खाते न लट होते। तुम्ही साटा काटू काटून मरा। कारण आवडा भला समाज छ भिया। वा वा। ये समाजेन सेवा भाया जेतालाल महाराज, दानशूर बामणलाल बापू, रामराव बापूर आशीर्वादेर आसरे माईरो समाज छ। कोनी का? वा वा। कारण क्षत्रिय समाज छ, शूरवीर समाज छ राजू। हा वा। केनी निंदे मारेवाळो समाज छेनी। छेनी। केपी आंगवेन अपघात करेवाळो समाज। अत्याचार करेवाळो समाज छेनी। अत्याचार करेवाळो समाज छेनी। वा। कोनी का? हाव। कारण दयावंत समाज असो ये भूतले पर विये। विये तो वनली वन बंजारा समाज। ई वनली वन बंजारा समाज। का एक कौतुक वाटत साहेब, आज आपणे आईर तेरवी छ। हाव। आज ये तेरवीन कैक सगासेण आमंत्रण पत्रिका गो विये न गो विये। वा वा। तरी पण आपणे सगासेणे माई एक डोकरी खर्चागी भा। काने खबर आते बराबर सगासेण जमावच। आता जमगे। ई पेल कौतुक छ। हाव। का राजू, हमार वेशभूषा एक छ। बोली भाषा एक छ। हा। सण त्योहार एक छ। तीन वाता हमारी एक छ। कोनी का? वा। का केरो छू म? हा। हम कती जरी विया। विया तरी महाराज। पुन्हा मुंबईर माई आज तीजेरो त्योहार वेरोच। वेरोच, वेरोच। हम छोडे काई ओन? अमेरिका लगू सेवालाल जयंती चलेगी। जयवंती चलेगी। आवडी ताकत जरी विये। वनली वन ये आपणे समाज। ए आपणे समाजेम छ रे। पण जते लगस हम ऊ वात हमारे अमलेर माई आव कोनी। वत्तानी समाज आंग जाव कोनी। वत्तोनी आंग समाज जायवाळो छेनी। छेनी, करन सुरुवात करेर छ आपणेन। वा रे वा। ए लढिये सभा स्वाभिमानेती लढिये। समय देखताणी आपोआप रण चढिये। ए मालिकानी लोई मारो कमी पाडा लढिये। मारो गोरा माटी थोडा कमी पाडिये। ए भाई लढिये, समाज स्वाभिमानेती लढिये। ए समय देखताणी आपोआप रण चढिये। अरे भाई, भाई। मालिकानी लोई मारो कमी पाडा लढिये। ए मारो गोरा माटी थोडा कमी पाडिये। लढिये। समाज। स्वाभिमानेती लढिये। समय देखताणी। आपोआप रण छडिये। भली कानी लोई तारो। जमी पर लढिये, तारो गोरमाटी तोन कामी पडिये। तारो गोरमाटी। तोनच कामी पडेवाळो। तोनच कामी पडेवाळो। वा, वा, वा। कोनी क? हा। करन का केरो छू म? प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हाची जगाचा विसावा। प्रेम हाची जगाचा विसावा। विसावा। वा रे वा। राजू, हा। कागला सरीको समाज जर विये, विये, तो एक गोरमाटी छ। छ, छ। बरोबर छ। हा। एक वाते पर धासन आयाळो समाज जर विये। ई मारो समाज छ। ई गोरमाटी समाज छ। वा, वा। अर कळजेन धक्को बेसगो आबाला मार साहेब के बरोबर। हा। हा? वा रे वा। जना हुबरू छू करन को कचू। वा, वा, वा। जन काई को कचू, तुम्ही कानाकोपऱ्यात राहणार आहे। बस। बरोबर छ। पण वन केर वदन। वा। वन? हा। केर। कुणस वात केर? वा रे वा। मालम छ? हा, वा। दिले माई रेदो सेवा भायारो लोई। वा, वा, वा। ए, ओ धमासी यारो काई चालेवाळो छे। हा, हा, हा। हमारो लोई तमेन कामी पडी। लढिया समाज स्वाभिमानेती लढिया। अरे भाई वा। समय देखताणी आपोआप रण छडिया। ए भारी खाली लोई तारो जमी पर लढिया। तारो गोरमाटी तोन कामी पडिया। वागे सरीको समाज छ राजू। वा, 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 वा। सेवालाल महाराजेर विचार, हाव। जेता भायार विचार, वा। रामराव महाराजेर विचार, हाव। हम खूब सांभळे। वा रे वा। बरोबर छ? हा म्हणे। आन सेरे अमलेर माई ऊ वात छ। छ, छ, छ। पण छत्रपती शिवाजी महाराजेन जर बचाये विये, वा, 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 तो 12 गोरमाटी आपण बचाये। आपण बचाये महाराज, पण आपणो लकेवाळो कोई छे। लके साहेब, तरी केतनी आमच्या मावळ्याने आमच्या शिवाजीला वाचवलं। वाचवलं। तरी हम मुंडी हलाय होत। हा, होत। लोकूर हाते, मन सहीन वेनी दे। लोकूर हातेती पाणी पी दे। लोकूर हातेती पाणी पी दे। काई करा, तू मुख्यमंत्री छेनी नी। ढेर तोन सहीन वेरो कोनी, पण करू काई? फाळणा के। लोकूर पुस्तक आपण वाचे। लोकूर पुस्तक हम वाचे। लोकूर झोरिया आपण वटाय। झोरिया हम वटाय। पण आपणो झोरिया कोई कोनी वटाय। कोई कोनी वटाय, करन कनाई तरी चालू छ आजी ऊ। चालू छ, करन साहेब, म कनवा रोलू छु समाज। हा म्हणे, वदन तो हिचकी पाव गो तो। काई? अबे हानू कोनी केरो बे, मन रोमणी आवच मासी। हा। का आवच, बुडती आहे ना? पावेना डोळा। म्हणून कनवळा। येत असे। येत असे। आज बी मारो समाज। आज बी मारो समाज। हरेक जयंतीम हाजर। हरेक जयंतीम हाजर। आंबेडकर जयंतीम हाजर। हजर। शिवाजी जयंतीम हाजर। हजर। पण आपणे जयंतीम वो हजर वच काई? वो वच काई? एकही आई। एकही आई। मारो केरोई झंडा वटान किमई पिलेन ठोकस। बरोबर छ। हा बडी। करन कूचू म। या बा, येती बचो। बरोबर छ। येती सावधान रो। सावधान रो। हा, जिसकी संख्या भारी, उसकी उतनी जिम्मेदारी कला। हा। हा। पण वो खेळ छेनी महाराज। वो खेळ छेनी। बरोबर। हा वा। जेन कळगो, जेन कळगो। जेन कळगो, जेन कळगो। हा, जेन कळोई कोनी अन मळोई कोनी। म्हणजे? हावनी। कळेवाळेन वात कळगी नी महाराज। कळेवाळेन कळगी। वा, वा, वा। हा, हा, हा। काईक दन देशेर राजा गोरमाटी रे। वा। हा, काईक दन ब्रिटिश सरकार आपणे झाकणो फेको। झाकणो फेको। इंग्रज आपणे दाबे। दाबे। वा, वा, 1857 मा आपणे नॉन क्रिमिनल तयार किदे लोक आपणे। बरोबर छ साहेब। हा, बरोबर। आपणे नाही तो साहेब कंदी पूछ लिया आपण। आपण ज्यादा ऊ शिक मेलो छ। आपण अंगणवाडी वाळा छ। तमार घरा हम डेरिंग कशेन करा भा? काई हाल रो? एक वात, आपण भाई भाई छा। हाव नी। बरोबर, कम होंगा तो देंगे। वो PhD वाळा छ, आपण अंगणवाडी वाळा छा, आवतरा बोलला। म काई केरो छु पछा? डेरिंग मत करे। राजू तो अलगच छ बा। लावानी वाटे ना? हा। कोनी का? करन लढिये समाज। स्वाभिमानेती लढिये। समय देखतानी। आपोआप रण चढिये। भली कानी लोई तारो। जमीन पर लढिये। तारो गोरमाटी। तोन कामी पडिये। तोन कामी पडिये। वा। कोनी का? हा। कर एकमेकाशी सावे करू। अवघे धरू सुपंथ। अवघे धरू। सुपंथ। सुपंथ। एकमेकेर विचारेर माई जते लगच हम रेवाळ छेनी छा। वा, वा, वा। राजू। हाव। खड वदच केरा आसरेती? वाडेर आसरेती। वाडेर आसरेती। झाडेर आसरेती। बरोबर छ। वा, वा, वा। आबाल लीलाबाई भजनेम केदिनी। हाव। विरेणा सोनो पितळ तारो देस रे। देस रे। विरेणा। उच्ची हवेली माई रेस रे। विरेणा। तारो भेद केनी मत केस रे। पच? हा। ई गोरमाटी काई केसावर फुगे वेचेवाळो र काई? कोनी महाराज। ई गोरमाटी काई केरी विटो खायवाळो र काई? कोनी। कोनी। तरी हमेन के। हा। बंजारा का रहना। हा, रान में। खाना पीना। हा, पान में। आवस पुनव। कान में कला। जमगी काई साहेब वाती? हा, हा। तमार बजेट जमच काई? काई छे महाराज। ओदन लेंगीर माई हमार डोकरा को बाबूलाल महाराज लेंगी बोलचू। वा, वा। ऊंची नीची हवेली रो बेसण गोरी है। ऊंची नीची हवेली रो बेसेणो। वो हवेली माईर गोरमाटी छा रे हम। हाव। हम काई केशिया और फुगे वेचेवाळे छेई। छेनी। बरोबर छ। वा, वा। चांदी, सोनो, हीरा, मोतीर व्यापारी वेत्ते। व्यापार करेलो। सुरुवात करेर छा बाबूलाल महाराज आपणे। हाव। कोनी क? वा रे वा। हीरा मोतीर व्यापारी वेते ते। ए देश विदेश माला पुराते ते। ए भैया। दही दूध काजू न खाते ते। आबा। सुरवीर मारे गोरमाटी वेते ते। मोतीर व्यापारी वेते ते। वा, वा। ए दही दूध काजू न खाते ते। देश विदेश माला पुराते ते। सुरवीर मारे गोरमाटी वेते ते। काई को राजू भजन? वा रे वा। आओ। आओ। दही दूध काजून खाते ते। हीरा मोतीर व्यापारी। व्यापारी वेते ते। देश विदेश माल पुराते। माल पुराते ते। सुरवीर मार गोरमाटी। वेते ते। वेते ते। वा रे वा। बरोबर छ। हा बा। पण आपणे पर झाकड़ो मारो कोण? वा रे वा। बरोबर छ। ब्रिटिश सरकार। ब्रिटिश सरकार। वा, वा। बरोबर छ। हाव। वो दन जराशेक हम अंधारेर माई। वा, वा। वेगे राजू। वेगे महाराज। कोनी क? हा बने। जेना आज हैदराबाद गॅजेट केरे छा साहेब हमार धोरणेती। हाव। हम जरा कमी शिक मेले छा। हाव। हमेन ओतरा लखणो छेनी। छेनी, थोडा तर्क लगावं छा। हाव। तर्क लगान झालर लगा लुगुन बसरा छा हुआ। वा रे वा। बरोबर छ, ओम काई कमी ज्यादा वे जाय। हाव। तरी हमारो साहेब हुडी अंग छ। वा रे वा। देख लेंगे रे, थाळीम रडो काई, कचोळीम रडे काई। हाव। काई मोठ वादा, हाव नी बडा। हाव नी। अतरा खलडर केर बापेन मालम छु। हाव। हा, थाळीम रडो काई बापून, कचोळीम रडो काई। बरोबर छ। वो दन? वा। सरळच बात छे नी? बरोबर छ। एमडी डॉक्टर जर विये, हा। वो हात लगायेर 500 रुपया लच। बरोबर। सरळ सोपा। हा। वो पेशंटेन देखते बरोबर वळखलच एन बेमारी काई। बेमारी कुणस। एमडी। हा। करन 500 रुपया फी छ ओर। हात लगाय। हात लगाय। बरोबर। पेशंटेन देखते बरोबर वळखलच कुणसे रुपयेम छ नी बेमारी काई बा। काईच। हा? 60 रुपया वाळो बॅग लेन फरच। हाय का खोकला न कोलाना हांगळी। ओर एकच गोळी, हांगळीरी गोळी ऊज, तावेरी गोळी ऊज। बरोबर छे। हा म्हणे। कारण एमडी छो तमार उडियांग हम काई बोल सकेवाळा छा। वा वा। खरं? हा। का केरो छु म? हा। राजू, वो दनी आवडा भला मोटो समाज वेत्तो। समाज रे बा। बरोबर छे। वा रे वा। ए समाजे कना? हा, हा। वो ताकत वेत्ती। वेत्ती महाराज। वो विचार। विचारधारा वेत्ते। वेत्ते। हा, वो समाज, ए समाज, ए देशे पर राज्य कररो तो। बरोबर छे। वा, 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 वा। कोनी का? पण ई बात गलाई कोनी वो लोक। ई बात वंदून कोनी गलाई। वा, वा, वो दन अत्याचार किदे। वो दन अत्याचार किदे। दबाए। दबाए। वा, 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 वा। हाव। हाव। मोटो खेळ किदे हमार सोबत किदे रे। महाराज। कोनी का? बरोबर। पण वो खेळ काई आज रनी? हा, हा। अरे राजू, देश बदल जावा। देश महाराज। बरोबर छ। बरोबर छ। पण वो दनेती आपणे लोक अंधारेम रकाडे। रकाडे। बरोबर छ। हा। वो दन आपणे लोक दबा दबान मारे महाराज। अन आपणे लोक आपण संगत किदे न आपणो घात किदे। आपणो घात किदे। वा रे वा। बरोबर छ। वो दन आपणे पर महाराज इंग्रज आपणे पर सरकार नानकी मिलन तयार किदो। हाव। समाजी चोर छ। हाव। रोटेखोर छ। हाव। अन आबे लगू चालू छ। आबे लगू चालू छ। वा, वा। कोनी का? हा म्हणे। आणि ई काढे सारू। वा रे वा। आज हम देखरे छा। शाबास। हमारे जालनार माई। वा रे वा। औरंगाबादेर माई। हाव। मुंबई ताणू। हाव। आझाद मैदाने ताणू। वा रे वा। हमारे हैदराबाद गॅजेट। हा। ई पुछतो पुछतो। वा, वा, वा। चलो गो छ रे। हा म्हणे। जना ई सपनो पूरो करेर विये। वा, वा। ई सपनो साकार करेर विये। करेर विये। हा। तो समाजेन मंगाळेर माकी सरी एकी चाय एकी। एकी। हा वा। बरोबर छ। वा रे। जते लगस ई एकी हमार माई आव कोनी रे। हा। ओते लगस। वा रे वा। हम आंग पुछेवाळ छेनी। छेनी। कोनी का? वा रे वा। आवडा मोटो समाज छ रे। छ, छ, छ। का केरो छु? वा रे वा। राजू? हाव। जना हम काई किदे? हा, हा। हा? वा रे वा। भूकेन बाटी हम देते ते। हे बाबा, बोल रा। हा। एकमेकेर विचार लेते ते। हे। एके ना एकेर सोबत मारे देते। मोतीर व्यापारी देते ते। वा, वा। दही दूध काजू न खाते ते। हा, हा। सुरवीर मारा गोरमाटी वेते ते। ए दयावंत पुण्यवंत गोरमाटी मारो। अरे भाई वा। वा, वा, वा। बोल, बोला। ए लकीशा बंजारा पृथ्वीराज चव्हाणेरो बडा इतिहास दे रे। वा, वा, वा। भाई वा। विदेश माला पुरा दे दे। हीरा मोतीर व्यापार कर दे दे। अरे भाई वा। अन थोडसेक हमार मातेम साहेबी वात आवई बी वदन। वा। पण हमारो समाज कती कती। वा, वा। आजेर भजन तरी खूप निर्मळ वेगो। हाव। नाही तो पिसा देन। वा। लगा महाराज। हा। लगा नी। लगा। लगा भिळणी, भिळणी। भीड, भीड। करणी चालू। हाव। दनी बाईन गाळी। हा। दनी बोलली महाराजेन टोचन। हाव। पिसा देन झगडो लगायेर वात वेगी छ। वोती खूप डर लागे लागो। आणि एक तो ई खागो हमेन। हा। साहेब, कवडाई भजन काढो आणि येम विषय चलो गो। हा। वो विषय फिको थूस वेगो। बस। ई बूस करन मेल दिनो हमनेन। हा। ये वागडावर काळेम फक्त रेलेर कॅसेट र। हा। कोनी काई? हा। महाराज, आणि पछ सीडी निकळी ती। हा। थोडसेक दकायत। बरोबर। वो माई वो हात धोल देव। हा। कतरीक डायरी, कतराक भजन, कतरीक लडी, कतरीक वात, कतराक दृष्टांत मारन चले गे। हसाब छे। ओर हसाब छे हिसाब। हा। बरोबर छे। वारे। हमारे वय वेगी समजा राजू। हा नी। हा। 92 जे की तो। काई बोलीची बडे। हमारे वय वेगी, आगे नाही धकाई नाही म्हणा। म्हणजे डोकरापेक्षा बुडोची काय? कतरा दिन जुबे? हा। 41 छपरिया हरी तारू चव्हाण, केळी तांडा, माजी सरपंच, ये याडीरो जमाई इंदुरे समुंदी 51 रुपये देणगी, धन्यवाद। करन का केरो छु म, आवडा भला मोठो समाज छ भिया। छ, छ। फक्त एको बाती रा, वा, वा। एक जुटीती रा, हा। एक मुठीती रा, वा, वा। तारो मारो भेदभाव पार्टी, हा, बाजून काढन फेका। भाई, भाई। वा, वा, एकीती रा। एकीती रा। वो काळेम बी ऊच जताई विये। हा। आणि आज बी हमार जो गोर शिकवाडी गोर सेना वाळ। वा, वा। ईज वात समजान केरे छ। समजान केरे। बरोबर छ? बरोबर। एक एक वात खोदन हमार सारू लारे छ। लारे छ। वा रे वा। कोनी का? हा। वदन काई हो राजू? वा रे वा। वदन? हा। काई हो? काई? थोडसेक दनेर बाद। वा रे वा। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। हा। थोडसेक आंग आयो। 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 हा। अन आयेर बाद मा। वा रे वा। वो जागा जना म तमेन जे सुरुवात कीदो तो। हा। वो जागा बेकणा जावा राजू। वा रे वा। कोनी का? बरोबर। थोडसेक आयो। आयो। अन वो जागेन तपासे वो। हा। पछ आता कुण वेत्तो भा? आता कुणसो समाज रे भा? आता र कुणसो समाज? वा रे वा। तो कलागो बंजारा। हा। पछ आतेती हटाय केन? इंग्रजेन। इंग्रजेन। वा रे वा। बाप रे, इंग्रजेन दबायोळो बगर हत्यारोरो। हा। समाज? हत्यार लेन दबायोळो समाज। वाह, पछी कुण छ? हा। तो ई गोरमाटी छ। गोरमाटी छ। पछे समाजेन कधीतरी मोठो प्राधान्य। प्राधान्य देणं हरकत छेनी भा। हरकत छेनी भा। बरोबर। पण वदनही बामण। बामण डाव रचे। डाव रचे। वा। वन के मत, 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 मत। देख, देख। देख, देख, देख। हा। आवडा इंग्रजेन दबायन कोण चमके छ? तू न म काई छ। तू न म काई छ। देश मुठीम लेलिये कला। देश मुठीम लेलिये। वा, वा, वा। राजू, हो। वदन झाकणो मार दिने आजी हमेन। मारे। बरोबर छ। वा रे वा। नाही तर वदन जर झाकणो न मार, हा वा। तो हैदराबाद ग्या जे। वदन लागू वा। वदन पुरो वेजाव रे। वा रे वा। सेवा भायारो सपनो, रामराव बापूरो सपनो। हा वा। वदन साकार वेजाव। वेजाव। वा रे। पण वदन बी हमेन लोक झाकणो मार। हमेन पर वोज लोक डाव रचे। वा रे वा। आणि आज बी साहेब हमारे अडाणी धोरणेती का छा हम। हाव। आणि आज बी देश जर मुठीम ले मेले तो वोज लोक ले मेले। बामणे। हेटेती ऊपर बामण छेनी। छ, छ, छ। पूर्ण फाउंडेशनच वंदूर छेनी। बरोबर। कालम वंदूर छ। कालमच वो रच मेले छेनी। भीत दुसर तयार कर मेले छ। भीतेन कनाई पाडाचू। पछ काई? बरोबर। 1500 कना ना, 60 रुपयार बोटी नी एक पावटी। 1500 चले गया, 1500 म तो सोयाबीन मार। 1500 माहिती आधी काटन फेक दिने वो, आबो काल ऑनलाईन किदे जेम नाना। हा। गाडी वाळ वो विये, ट्रॅक्टर वाळ विये, वो से तोड ताड करना के आब, ऊन मळला नाही फडणवीस किमेर किमई मुंडी फेरलच आब। हा। से तोड ताड करना कच राजू। वा रे। करन केरो छु, प्रेम घ्यावा, प्रेम द्यावा। प्रेम हा जगाचा विसावा। दी दने सारू आयचा। प्रेमदा एकमेकाने, एकमेकेरो प्रेम ला। वा, वा। का? हाव। आता तरी पहा पुढचा उपदेश। वा रे वा। नका करू नाश आयुष्याचा। आयुष्याचा। हा। कारण आपुले आपण करावे सोडवण। जे काही बोलतो आहे ते समाजेपर बोलते जावा। वा, कमी का ज्यादा। हा। काही वेजाय ओम कमी ज्यादा। वा रे वा। पण समाजेरी वात समाजेन केते जावा। जावा आज कालेर गरज छ। हा म्हणे। बरोबर छ? बरोबर। जनाती रामराव बापू ये गामेर माई आवच कच राजू। वा, वा। जनाती गाम आपण दिटे। हा। आबाल वो तो हमनेन कोईतरी के। वा रे वा। काही के ई डोकरी याडी जना मटीन लेगे कच। हा। हमेन दिगंबर महाराजच को मन। याडीर जना प्रेत वटान लेगे, जना सगा शेणरो एक केलडा, आवडा आवडा केलडा कच राजू। वा, वा। ओ याडीरे मटी पर आयो, अन ओ मटीने वेडा मारतानी ऊ केलडा होटो आय कच। सावडेन गे जना सुद्धा ऊ केलडा आयो, एके मुके जनावरेन आत्मार कदर कळच। कदर कळच। काई भराई वे ओर मातेम। वा, वा। ओर मातेम आज तो याडी तेरवीच आपणेन कळच गो, आपण शावच गे। हा। वो मुके जनावरेन काई कळो विये। बरोबर। कारण आता एक प्रमाण लेर छा आपण ज्ञानेश्वरीरो। वा रे। देख, आजही निवते ना तो। वा रे वा। गी जको याडी आत्मा महाराज, वो भाग्यवान जीव रे नी। वो भाग्यवान जीव र। कतीतरी रामराव बापून सेवा भायान भजी विये। वा, वा। ओर घराशा सांडेर पूजा किदी विये। कारण एक प्राणी माहिती प्राणी। वो याडी सारू। हा। आपणा को बछडा। अरे वा। वोते ताणू आवच, निवदेन सुद्धा आवच। हावनी। ई बुद्धि सुचायवाळो कुण विये? बाबा, ई सेवा भाया। कारण ज्ञानोबा राया केरोच, म कोनी केरो। अरे वा। आपुल्या साटो वाटी तया शून्य घेती उठाउठी, हा। तया मातेच्या किरीटी पावती गा। वा, वा, वा। म्हणजे कतीतरी याडीरो लारेर पुण्य ठेवा वेगो विये। हा। अन उ तो तमेन हमेन पायेच, ये परिवारेन अंग जायेच। वा, वा, वा। पण एक प्राणीर मातेर माई भराय उ आत्मा। वा रे वा। अन प्राणीन सुद्धा ओरे मटी ताणू पुचाय, ओर निवदे ताणू पुचाय। पुचाय। ओर सावडे ताणू पुचाय महाराज। हा। कोनी क आपणो पोसो पासो कतरा आपणे मटी पाई नी। आई। रोज बाटी खायवाळो कतरा। हा। आवच काई? हुड। शेजारीरो एक सगासेणरो बछडा आवडा को केलडा, उ याडीरे कार्यान निभा सकच। वा रे वा। उ वोते ताणू आ सकच। हा। पच केरमाई भगवान काई भरमेलोच। वा रे वा। ई काई केतु आय नी राजू। करन संत महात्मा के, अटपट बानी साधु की, वा रे वा। फटकन लिखा न जाए। हाँ। जो आदमी लिख लिया, उसकी खटपट भी मिट जाए। उसकी खटपट भी मिट जाए। करन केमा काई भरोच भगवान। हाँ, हाँ। केरमाई काई भरातानी उरोच। हसाब छे महाराज। ओरो हसाब छेनी। छेनी। करन आखरी भजन लेर छ राजू। वा रे वा। सरासर परलखो हरी रे। आहे वा रे। सरासर परलखो हरी रे। ए भाई सरासर परलखो हरी रे। सरासर परलखो हरी रे। ए रोम रोम बाबा राजाऊ रे। प्रभु रूप कर दी करी तारो। भाई बोला। सारी जगत पोसेवाळो हरी रे। सरासर परलखो हरी रे। सरासर परलखो हरी रे। खायेवाळेरो नाम रे। खायेवाळेरो नाम। दाने दाने पर लिखा है। खाने वाले का नाम। खाने वाले का नाम। नाम। बरोबर छ। आवडा कोई अन्नदानेम याडीरे ताकत रे राजू। आवडा कोई शक्ती रे। वा, वा, वा। कारण ई शक्ती पावन भगवानेन वे सारू। वा रे भाई वा। संत एक जागे पर तुकाराम महाराजरो प्रमाण छ। हा। काई प्रमाण दिनो? काय? हा, हा। आता तरी पहा. पुढचा उपदेश. नका करू नाश आयुष्याचा. याचसाठी जन्म घेईन देवा. वा, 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 वा। याचसाठी जन्म घेईन देवा. तुझी चरण सेवा साधावया. साधावया की मारी याडीन. वा रे वा। भगवान पुनर्श आचो जन्म the. The, the. असे कुटुंबेर माई द। वा, वा। असे परिवारेर माई द। हा, वा। कोनी का? तुकाराम महाराज एक अभंगेर माई कच। वा रे वा। की पुनर्श ओ याडीन जन्म आचो मांगे सारू। हा। याडीन जन्म आचो मांगे। जन्म आचो मांगे सारू। काई? हा, तुका म्हणे गर्भवासी. वा, वा, वा। सुखी घालावे आम्हासी. आम्हासी की मारी याडीन आचो स्थान मळी चाय। वा रे बाबा। आचो जन्म पुनर्श असे कुटुंबेर माई वेई चाय। हा। जे नात्या पोत्यारो सपनो देखे सारू। वा रे बाबा। वरो सुख देखे सारू। हा। ए घरेरो आस्वाद देखे सारू भगवान। वा रे बा। परमात्मा ओन पुनर्श जन्मेन मेल। मेल। करन भजन केरो छ। वा रे बा। सरासर परलखो हरी रे। सरासर परलखो हरी रे। जळी थळी कशी पाषाणे मा। ए बोल बोल। पण कोनी तारो रूप कळो हरी रे। आसो भगवानेर खेळ छ राजू। वा, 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 वा। कोनी का? हाव। हाव? हाव। भगवान आसो छ, छ, छ। राईरो पर्वत करच। पर्वतेर राई करच। पर्वतेर राई करच। राई करच। ई शक्ती ओरे कनच। ओरे कनच। कापुराच्या वाती उजळली या ज्योती. वा, वा. ठायी समाप्ती झाली जैसी. म्हणजे ई वात म का केरो साहेब? हा। एके गिलासेर माई पाणी नाक द, नूण नाक द। वा, वा। राजू, अलग वच काई? वेईनी। एक रूप वे जावच। वा रे वा। कोनी क? हाव। जना भक्त ऐसे जाण जो देई उदास. वा, वा, वा। सर्व आशा पाश. हा, हा। निवारोनिया. वा रे वा। भक्त वसो लागच। लागच। करन ज्ञानेश्वर माऊली को, मंथोनी नवनीता. वा रे वा। तैसे की अनंता. हा। वाया व्यर्थ कथा. सांडी मार्ग। सांडी मार्ग। जीवने माई जीवनेरो मंथनच करले रे विये तो एकमेकाशी सावे करू। वा, वा। अवघे धरू सुपंथ। सुपंथ। आणि जीवने मायरो आस्वाद देखे सारू। वा रे भाई वा। ई वात कना कळच रे? हा, हा। अंत काळे प। वा रे वा। आणि शेवटेर वेळे। वा, वा। अंत काळे। हा, वा। आणि शेवटेर वेळे प। हमारी याडीरो। सुरुवात। वा, वा। आणि शेवट मन सांभळेन मळो। हाव। सुरुवात आणि शेवट। शेवट। याडी सुरुवात बी आच हुई। वा, वा। आणि मातार शेवट बी आचो हुयो। आच हुयो। कवडी भाग्यवान याडी बी है। वा रे भाई वा, वा। जेरे मटी पर या राजू। हा, हा। अरे, आवडा को बछडा प्राणी आवच रे। वा, वा, वा। अरे, बल्लाय तो मटी पर लोक आयेनी। अरे, कोनी। अतरा लोक खराब वेगेच। वेगे। अतरा खराब वेगे। हाव। हमारा आतेर हेकड मनक्या मरगो राजू। हाव। लोक बाटी खाखान मटी पर गे। गे वेनी। मोटरसायकल धुरिया लगू लेगे। जावचच। पण पगेती गे कोनी बाबू। हाव। वा रे। कारण दी दनेर जीवन छ, असो जीवन जगन चले जावा की फुले सरीको जीवन वा रे वा। जगन चले जावा। कतरा दने सारू आयचा? हा म्हण। थोडा दने सारू आयचा। आयचा। पगेरू नाही वड जाया। वा रे वा। वेगी याडीर तेरवी। हा, हा। बाद बाद दन भुला जाय रे। भुला जाय। कारण सरा सरा पर लको हरी रे। खाय वाळेरो नाम रे। खाय वाळेरो नाम। नाम। वा रे वा। कतरा भले लोक जेवण किदे, हाव। कतरा लोक पामण आत जेवण करन चले गे। वा रे वा। ई एक घरियाणेरो पुण्य छ। हाव। कोनी क? वा रे। पण जर याडीर आशीर्वाद वेनी राजू, शाबास। तो आजी काई वेजाय। हा, हा। अन कसो वेजाय। वा रे वा। ई काई केतू आयनी। आयनी। बरोबर छ। का केरो छु? आवडा आशीर्वाद एक याडीरो छ रे। वा रे भाई वा। आवडा आशीर्वाद ओ माता माऊलीरो छ। ओ माता माऊलीरो छ। कोनी क? कारण तुकाराम महाराज को, पवित्र तो कुळ। वा वा। पावन तो देश। देश। तेथे हरीचे दास जन्म घेती। जन्म घेती। असे कुळेर बाई, असे पोत जन्मेन आणू। वा रे बाबा। येन भाग्य लागच रे। लागच रे भिया। वा रे बा। न तर बाप कमारोच न बेटा। बेटा धनवान गमारोच। धनवान गमारोच रे। वा, वा, वा। काई मजार वात छ रे? छेनी। छेनी। कारण दी दने सारू आयचा। मनक्या these दनेरो पामणो रे। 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 छेनी आळो रे, छेनी जाळो रे। वा, वा। छेनी आळो रे, छेनी जाळो रे, जीवडा। These दनेरो पामणो रे। मनक्या these दनेरो पामणो रे। आचो रेणो रे, प्रेमा देणो रे। वा, वा। वा, वा। आचो रेणो रे, प्रेमा देणो रे, मनक्या। These दनेरो पामणो रे, मनक्या these दनेरो पामणो रे। आहा, मनक्या। These दनेरो पामणो रे। पामण आयचा। वा, वा, वा। पामण वेन चले जावा। हा। ठीक। वा, वा। जते लगस हम पामणे सरीक रेवाळ छेनी। शाबास। वते लगस हमेन पामणेर किंमत आयवाळ छेनी। छेनी। वा, वा, वा। कोनी क? हा, हा। प्रेम देणो रे। वा, वा। प्रेम लेणो रे। मनक्या these दनेरो पामणो रे। आपण पामण छा रे। वा, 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 वा। कोनी क? हा बने। फक्त पामणे सरीक रेन चले जावा। जावा रे बा। सेवा भाया, हा। जेता भाया, वा रे बा। रामराव बापू, हो। सुका भाया, वा रे भाई। बामणालाल महाराज, शाबास। ये पामणे सरीक रेताणी चले गे। चले गे रे। वा, वा, वा। थोडा दनेर पामण चारी छ। छ, छ, छ। कोनी क? हा, हा। कारण ई अतरा जर मनक्यान कळगो रे। वा रे भाई, वा, वा। तो जीवनेरो इतिहास बदल जावच। बदल जावच। मनक्यारो चरित्र बदलच महाराज। बदलेन वेळ लागेनी रे। वा, वा, वा। जसो रेल्वे डबार माई पुरे डबाम इंजन रच काई साहेब? एकच डबा। एकच डबाम इंजन रच, पण एक डबा पुरे डबान खेचले जावच। खेचले जावच। वा, वा, वा। जो ये परिवारेर माई एक जरी मनक्या आचो बणगो, वा, वा, वा। तो ये परिवारेन खेचन ले जाय सरीक ताकत रच बा। छ रे राजू। वा रे भाई वा। कारण का केरो छु म? वा रे बा। केर बेटा रे, केर पोरी रे। वा, वा। केर बंगला रे, केर बारी रे। मनक्या these दनेरो आहा, कारण आता तरी पहा पुढचा उपदेश, नका करू नाश आयुष्याचा। आयुष्याचा वेगो। धन्यवाद छ, कारण वेळे बंधन छ, जसो जसो वेळ दिने वसो वसो बोलेर प्रयत्न किदे। कारण अबेताणी सुंदर असो कार्यक्रम मन ए आंगणेर माई अतरा गमो राजू, ए परिवारेन देखन अतरा गमगो। वा, कारण असो मोटो परिवार। ई याडी कतीतरी पुण्य कमाई विये, करन तमार हमार भेटी गाठी वेगी। कब के बिछड़े कब मिलेंगे, कब मिलावे राम। हो गई कृपा रघुनाथ की, जब जब मिल जावे तुम हम। हम लारे जन्मेरो काई पुण्य विये, करन एकमेकेती शेरो मुलाकात वेगी। का आज तेरी है तो कल मेरी है, मौत के हाथ सबकी रिश्तेदारी है। सबकी रिश्तेदारी है। के पर वेळ कसो आव जाय, टाइम कसो आव जाय बाबू। वा वा। काई केना नी करतानी हुई विषय वासे याडी बापेर पगे मेलू छु। अन मार पुरता तो थांबू। सेवालाल भगवान की जय हे।